हमनी के मान सम्मान अमरजीत कुशवाहा जे के अभी जेल में बानी और जेल से चुनाव लड़ रहल बानी। है भैया, बस आप सबके रुपया पैसा धन दौलत ना चाहिए, एगो अपन कीमती वोट दे के अपना भैया के जिताई सब और जेल से छुड़ाई। है भैया, आप सबसे हाथ जोड़ के हमारी यह विनती बा भैया कि भारी से भारी मतों में विजयी बनाई। आ देखी उनका एगो 10 साल के बेटी बारी उ गुहार लगावतारी जनता में कहतारी कैसे कहतारी भैया, ये आवाज एक बार रउआ सब दोहराई सब। है भैया, जी हाँ, अमरजीत कुशवाहा ग्राम जीरा देसी निशान छाप झंडा में 3 तारा पे बटन दबाएं और विजय बनाएं। अब की बेमुदयन से, अब की बेमुदयन से पापा के बचाई, हाथ के हाथ कड़ी रौरा सभे छोड़ाई। अमरजीत कुशवाहा के विजयी बनाई। अब की बेमुदयन से पापा के बचाई, हाथ के हाथ कड़ी रौरा सभे छोड़ाई। जीरा दे से इनके विजयी बनाई, हाथ के हाथ कड़ी। ए भैया, अरे बड़ी दुखित घटना बाहो, एगो 10 साल के बेटी के बाप जेल में बाड़े। सोचा उ लड़की के दिल पे का गुजरत हुई, गांव समाज ओकरा के का कहत हुई। हो भैया, अरे तू ही लोग मान सम्मान अपन वोट दे के इनके जितावा लोग और अपन पावर के अंदाजा दिखावा लोग। है भैया, भाकपा माले महागठबंधन से खारा जे की जेल में बानू उनकर 10 साल के बेटी जनता के बीच का गुहार लगावता। है भैया, हर गरीब के साथ अपना हाथ में ले बाड़े, रौरे सबके अधिकार खाती जेल में ही हो बाड़े। देख लो लोग भैया, ये अन्याय हो रहल बा, हमनी के साथे घोर अन्याय हो रहल बा। हर गरीब के साथ अपना हाथ में ले बाड़े, रौरे सबके अधिकार खाती जेल में ही हो बाड़े। जनता जनार्दन अपन, जनता जनार्दन अपन आवाज के लगाई। अब की बेपापा के जेल से छोड़ाई, इनका के अपन विधायक बनाई। हई जनता के मांग सुन ल पापा, जनता कहता कि देखो एकदम भारी अत्याचार हो रहल बा। लोग कहता नीतीश सरकार से, हे नीतीश सरकार तू का जाने लग कि डर जाइब हम, तोहरा बिना कुछ कर जाइब हम। पापा जेल से ना छूट के बनो और सही तड़प तड़प के मर जाइब हम। मान जबतिया भैया चाचा इहे बाटे मौका, कह दिल बाड़े नीतीश अब तो हमनी साथे धोखा। अरे पुकार सुन लो लोगो, अमरजीत कुशवाहा का पुकार सुन लो। मान लबतिया भैया चाचा इहे बाटे मौका, कह दिल बाड़े नीतीश अब तो हमनी साथे धोखा। भाकपा माल के, भाकपा माल के आवाज के लगाई, अमरजीत कुशवाहा के विजयी बनाई। जीरा दे से इनके विजयी बनाई।